मैं बोलूँ, तइसने बोलबे। हाँ, दही ला खाए बर खाए का नहीं। तो हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। आज हरे संगवारी हो तीजा, काली करू भात रहिस हे, तो आज उपास हे हमर दीदी मन ह। डाहन ले देखत हे। काय अभी उपास हे, साथ में हमर गांव में राम सप्ताह आज से चालू होने वाला है, तो रात कन नाचबो भी, जइसे काम ले आबो, तेकर बाद फिर देखो आप मन माहौल फुल, दिन भर आज माहौल रही, रात भर रही, कल भी रही। अभी फिलहाल मैं वो घर जाथों, अपन मन ह तो ईटा वीटा टांगना है शायद। चलो संगवारी हो, आज से यहाँ काम चालू होने वाला है, काबर के रुक गे रहिस यहाँ काम ह 2-3 दिन अभी तीज तिहार में, तो अभी चालू हो गए आज। तो यहाँ पे इधर मसाला बनाएंगे। चलो संगवारी, मोर लाइक काम तो हो गया, अपन ईटा टांग दे यहाँ पे, और साथ में अपन मसाला भी बन गया। अब काम चालू होही, मैं चलथों, अपन काम करथों। तो चलो गैया मन ला पहुँचा के अपन दईहान में, मन नोनी मन ला, भगोड़िन ला, यही भगाथे संगवारी, वो सबके आदत बिगाड़े ही। ये देख कैसे बैठे हे, यहाँ दे पूरा चिखला फिखला में, तहान पानी भी चालू हो गए। उठ। यहाँ पे होही राम सप्ताह, शाम कन अपन मन ला देखे ल मिलही। ते पहली मोर कर चड्डी पहन के आते हैं, तब बात करबे मोर से, समझे? अब मोबाइल ला धरे सुसियार चंद। देना, का सुनत हस? चल तीजा नहीं जात हो रे, के बजे जाहू तीजा रे? कौन गांव जात हो, कौन गांव? हैं? रसमड़त जाहू रे? तो तोर मम्मी दुरुग कहत रहिसे। जात रहे ते अकेला रसमड़ा। मैं जात हो तीजा, जाबे का मोर सन? हाँ, संगवारी हो, आखिरी काम जो बचे हे, बहराई बोटराई करथन, नहा खोर के आथन, फिर काम में भी जाना। तो संगवारी हो, काम बूता हो गया, और संगवारी हो, घर के देख सकते हो, टाइल्स पूरा लग गए, अच्छी करके अपन स्टूडियो में भी लग गए यहाँ पे। तो यहाँ पे आप मन ला दिखात हूँ मैं किस प्रकार से लगे। वैसे व्हाइट लगाना रहिसे, लेकिन जैसे के तैसे, मतलब जैसे धान लगे है वैसे ये लग गए है। गोबर खाबे? संगवारी हो, काली के अपन मन गणेश देखे ल गे रहेन ना, तो फिर वो कल के मैं खाना नहीं खाहूँ रात कन के। करू भात खा के उपास रहते, मैं बिना खाए उपास हूँ आज। तो अभी अपन मन नहा के आबो, फिर खाना खाबो संगवारी हो, उपास ल तोड़, मोर भूख लगत हे। ते खाए रहिस का साग खाए? करू भात। तो हमर बाबा भी उपास हे अभी फिलहाल, नहाए तक के, नहाए के बाद तो फिर अपन कोई बातें नहीं रहा है, पूछे वाला बातें नहीं रहा है, सीधा यहे में टेक देथे ओकर बटकी में। राम सप्ताह नाचे ल जाबे नहीं, हैं? बैठे बैठे भजबे, ठीक है, एक बार बैठे बैठे भजबे राम नाम, ढालू राम तो नाम। फेर एक गोबर ला कथे, गोबर ला दिखाओ बाबा, देख काम करबे गोड़ हाथ एक का दशा हो जाए रहथे। देख सुबह काम करत हूँ त हमर दीदी मन ला कोई तकलीफ नहीं होना चाहिए, समझे? ते काला समझबे, मैं समझता हूँ। वहाँ दू झन ईटा चढ़ा के आऊँ संगवारी। चल भैया, ते टाइम पास करता, हम नहा का। संगवारी हो, अभी नहा घोर के आ गए अपन मन हा, और ये देख ना, ये देख। तो चलो अभी खाना खाबो अपन, बंदे भाजी और दाल भात। ला बुलायो मैं हा, चला रे नहाए बर कि एक झन ऐसे, ये हा अपन घर का रोड़ा दे रहिसे, नाली में नहूँ कहिके, जानत तो हो एकर आदत ला, पोकरी झारे तब से हा। अभी नंगरा घूमत साले। चल चड्डी पहन के आओ। ये देख ना, अभी देख। हरकत बदल गई है एकर बहुत। तीजा जाहू त नहीं जाओ रे? हाँ, तो कतना बेर जाहू? आज तो हमर गाँव राम सप्ताह के चलही रे। नाचबो हमन तो बिक्कट। वहाँ कर बाजा बजही। राम भजो रामा, रामा भजो राम, ऐसे कहिके। वहाँ जगह चौक में। हाँ। हाँ, त ते त गाँव चल देबे, कहाँ नाचबे? और जो चड्डी पहन के नहीं नहा खोर के जही, तेला नचवाथे वहाँ। इसने नंगरा आदमी थोड़ी ना नचवाही। कैसे बैठे राजगद्दी टाइप से। राजा अस ना रे, राजा है नी, किड़िंग राजा है। चिलई अपन घर में है, वहाँ दिन छे हुई ते खोंदरा में। ते कहाँ लुका हस? एदे दहन करत हे। बहुत बदल के, बहुत शरारत हो गए एकर। एक बूंद काकरो बात ला नहीं सुने टुरा हा। भारी हरामी हो गए, भारी बेरजत्ता। न रे? गुलशन हाबे नहीं ते, हाँ बस। अच्छा, गुलशन नहीं बे करत हे। गिर तो जबे पीछू डाहन उलन के, मोर भात डाहन आबे ना, मैं भद्द बिद दूँ, फिर बतात हूँ तो। हाँ, कहाँ घर भगबे, अभी तो पजात पजात दौड़हूँ फिर इसने। दौड़ा दौड़ा ले, भग के बता तो, भग के बता ना। ले न, भग के बता। करत हो रे? कोन ह ठोना गे? लेग गे धर के। अरे ऐसे। अउ फांफा पकड़त हो अभी? हैं, का पकड़त हो? फांफा। का दुरुग के नजारा देखो संगवारी हो, कितना भीड़ है आज। हे बे, हमरे घर के लगे इसका रे? त दासमी घर के, हाँ, हमर घर के कोन चराही रे? हमर घर के भूखे पियासे मरत, दूसरे घर के चराथो भाई। नांदिया बइला ल देबे, मतलब चलाही न रे। कल पूजा होही नहीं, तहन चलाहू, ठीक है? अउ राम सप्ताह सुन के आ गेस रे? का का गा हस? राम सप्ताह सुने ल जाबे? हैं? नाचबे त जहूँ। कैसे गाथे बता? दही ला खाए बर खाए कन्हैया, मटकी ला काबर फोड़े हो राम, कथे नी? कैसे कथे ले बता। मैं बोलूँ त इसने बोलबे, हैं? हाँ। दही ला खाए बर खाए कन्हैया, मोला बोलन दे ना पहले, तेकर बाद बोलबे। दही ला खाए बर खाए कन्हैया, बोल ना गा। खाबे प्रसाद? का प्रसाद खाबे? बोलत नहीं रहे। हाँ, ले खोल। खोल, गिरना नहीं चाहिए वो, ठीक है? आदमी अस कि का अस ते रे? एक बूंद ताकत नहीं है, खाए भले ल जानथस? कदेल खाबे? नरियर खा। संगवारी हो, कल है गणेश चतुर्थी और गणेश जो है ना थनौद के, ओकर वीडियो डला गे हे, आप मन जाके देखो एक बार। जो पूरा जितना भी गणेश बने रहिस ना थनौद में, ओकर कुछ कुछ जो गणेश है बढ़िया बढ़िया, तेकर वीडियो मन डला गे हे और आप जाके देखो ओला। और फिलहाल अभी जो है ना दुरुग से थनौद तक के बिकट भीड़ संगवारी हो, पूरा गाड़ी चलत रहिस ना, गणेश मूर्ति लेगत रहिस, तो लाइन से इसे डीजे वीजे मस्त बाजत बाजत जात रहिस, तो ऐसे लगत रहिस कि आजे गणेश माड़े है, इसे टाइप से लगत रहिस। लेकिन काली गणेश माड़ही ना, तो गणेश चतुर्थी है, तो आप मन ला गणेश चतुर्थी के हार्दिक शुभकामनाएं हैं। और चलो अभी अपन मन ह चलबो ओ डहन बर, राम सप्ताह सुने बर अपन मन जाबो, ओकर नाचबो गाबो मस्त। कुल धरे धरे रेंगथस बे, प्रसाद है का रे? हैं? हाँ, जा।